ديف قطع. වේර දෙවියන්ගේ සහ ලක්ෂ්මී මෑණියගේ මේ බලගතු මන්ත්‍රය මිට පෙරත් දේවකතා YouTube නාලිකාවේ අපි පළ කරලා තියෙනවා. මේ මන්ත්‍රය අහන අහන හැමෝටම වගේ ස්ථීර ප්‍රතිඵල ලබා දීලා තියෙනවා. ප්‍රතිඵල ලැබපු අයගේ කමෙන්ට් දැක්කහම පස්සේ අපිටත් පුදුම හිතුණා මේ මන්ත්‍රය කොතරම් බලගතු මන්ත්‍රයක්ද කියලා. ඉතින් අපි ඔබටත් ආරාධනා කරනවා මේ බලගතු මන්ත්‍රය ශ්‍රවණය කර ඔබගේ ඕනෑම මුදල් ගැටලුවක් විසඳා ගන්නත් හරිසි ධනලාභ ලබා ගැනීමේ වාසනාව උදා කර ගන්නත් මේ බලගතු මන්ත්‍රය ශ්‍රවණය කරන ලෙස මේ මන්ත්‍රයේ දිනපතා උදෑසන හෝ සවස් කාලයේ ඔබගේ නිවසේ ව්‍යාපාරික ස්ථානයේ රැකියා ස්ථානයේ මේ කිව් ස්ථානවල වාදනය කර තැබීම ශ්‍රවණය කිරීම ගායනා කිරීමෙන් ඔබගේ ඕනෑම මුදල් ගැටලුවක් විසඳෙනවා ඔබට අවශ්‍ය මුදල ලක්ෂ්මී මෑණියනොත් කුවේර දෙවියනොත් සිහිපත් කරමින් ඔබට ඒ මුදල ඉක්මනින් ලබා දෙන ලෙස ඉල්ලා සිටිමින් මේ මන්ත්‍රය ශ්‍රවණය කරන්න දිනකට 108 වාරයේ බැගින් දින 21ක් මේ මන්ත්‍රය ශ්‍රවණය කරද්දී ඔබට මේ ඉහළ ප්‍රතිඵලයක් ලබා ගන්නට පුළුවන් මන්ත්‍රය ශ්‍රවණය කරන්නට ප්‍රථමයෙන් දේවකතා YouTube නාලිකාව තාමත් ඔයාලා subscribe කරලා නැත්නම් අපේ subscribe කරලා අපිත් එක්ක දිගටම එකතු වෙන්න එසේනම් මේ බලගතු මන්ත්‍රය මෙතෙන් පටන් ශ්‍රවණය කිරීම ආරම්භ කරන්න ॐ ह्रीं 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 ह्रीं
कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृह धनम उरय उरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय
अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः। ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी
मम गृहे धनम् ओरय ओरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् ओरय ओरय नमः